साली हा लागे। अरे मोनू काहे फोन करत हे अब? उठत नहीं हो। हेलो, हाँ मोनू, नहीं जात हँव यार, काम धाम म खाली हँव, का करबे? तैं बता, कहाँ हस? खेत गए हस? मैं ह नहीं जात हँव यार, ले ना आबे शाम को घूमे। घरे म हँव खाली त का करबे, घरे म पड़े बइठे हँव। हाँ ले चल, ठीक हे, हाँ। सुन ना जी। मोर घर के मन आत हे, जा ना ले आबे। अरे, तोर घर के मतलब कुछु काम नहीं रहे का? जब देख तिहें आत रहिथे 4 दिन, 4 दिन म पड़े बर। तोला का जी आत हे, मैं तो रांध पसा के खवाथँव ना ओमन ला। अरे, त भाई, तैं रांध पसा के खवाथस, त मैं तो कमाए जाथँव, तैं तो खवाथस। कितना दिन होगे समझे, तैं जात तको नहीं हस। अरे, मोर काम हे भाई, वैसे भी मैं नहीं जाऊँ, जात नहीं बने अभी। त वो ऑटो म से आए ला बोल दूँ का? काबर ऑटो म आही? अरे, ऑटो म गाड़ी हे त ऑटो म काबर आही? अरे, बोल दे ना भाई, हर बार लेहे नहीं जा सकँव मैं कोनो ल, जा। बोल, बोल दे। नहीं बोलँव, जाबे त ले ला। मैं नहीं जाऊँ। अरे, मैं बोल दिया ना भाई, मोर फालतू काम के लिए कोई टाइम नहीं है। ठीक है ना? नहीं जा। तहूँ कुछु कहिबे न, तेला मैं नहीं करँव। हाँ, हाँ, चल, ठीक है। ओतको म हाँ, ठीक है कहत हस। तो जा ना भाई। काम ल तैं अपन से कर लेबे। हाँ, मैं कर लूँ, चल जा। अगर बोल दे कर घर के मन ला ऑटो म आ जाए करे, मैं लेहे नहीं। खाना अपन खुद से बना ले। हाँ, बना लूँ मैं। खा लेबे अब। हाँ, बना लो। लास्ट बार बोलत हँव ना तोला मैं हा कि चल दे कहिके। अरे नहीं जाँव ना भाई, महूँ तोला कई बार बोला। ठीक है, त मोर बहिनी ल बोल देथँव ऑटो म आ जावे के, नहीं तो पड़ोसी देख लेथँव कि गाड़ी म ले चल दिही मस्त, अउ आ जाही ओकरे कना, बोल देथँव जात हँव पड़ोसी ला कि रावा जी लेके आ जावे के जात हँव। ठीक है, अब सोच लेते हैं। अरे यार, एला पहले नहीं बोलते, ओकर बहिनी घला आथे कहिके, बहिनी बस आथे, मोला लगे ओकर दाई ददा मन घला आथे कहिके, मैं बहाना बनात रहेंव। का करँव, का करँव, का करँव, मैं ही जाहूँ ले। हाँ, सुन ना ओ बहिनी, तोर जीजा नहीं जाँव कहत हे, वो लेहे ला ऑटो म। कोन जाना हे तेला बता ना, सीधा मैं जाहूँ ले। जल्दी तैयार हो ले बोल दो, मैं लेहे जात हँव। ठीक है, तैयार हो ले बोल दे। अभी तक तो नहीं जाँव कहत रहे ना। काम कैंसिल कर दिया ना। अरे, तोर घर के मन भी जरूरी ना, समझे कर ना बात का। ठीक है, मैं लेके आत हँव, जा। तैं का देखत हस? मैं का देखत हँव? जब देखा टुकुर टुकुर मुचुर मुचुर करत हस। कहाँ कुछ देखत हँव, मैं बता तो। देख ले आऊ, कभू देखे नहीं ऐसा। जा ना काम में होशियार बनत रहे, मोर करा फालतू टाइम बर समय नहीं है, ऐसे नहीं है, वैसे नहीं करत रहे, और ये फालतू काम ना है, टुकुर टुकुर निहारत हे ना। अरे मोर सेठ मना कर देने, खत्म, अभी छुट्टी इसे के दी। चल ना पूछाबे। हाँ, चल ना पूछा दे, बोल दीजिए खत्म, अबे लक्की इसे कुछ काम नहीं, घर में आराम कर, इसे बोला था। अरे आराम करबे, बहुत थक गया था, तो आराम करबे। त का? जा सब्जी लेके आबे, धर झोला ला। चल, चल जाबो। हाँ, जा। अरे चुप टूरी। ओला काशी में लेके जाबे, अकेला नहीं जा सकत। अकेला नहीं जा, माने ना, साथ में जाओ, डर लगत रहिस। का डर लगत तोला? दिन मान के? चल जाबो, चल। हाँ, चल। त चुपचाप बैठ रही, बहुत मालूम ना तोला मैं, हाँ। ला, नहीं जा सकत जी। त जात त हाँ, ओकर ले जात का दिक्कत हे? अब मैं जाऊँ, का दिक्कत हे? मैं आफत तो मैं संग में नहीं जा सकूँ। मम्मी, ए मम्मी। अकेला नहीं जा सकत जी। अब तैं सब्जी के तोला रांधहूँ पउरहूँ। ये क्रीम, पाउडर, लिपस्टिक और का कथे, फेस वॉश सब लेके आए हँव। तोर बर नहीं त का देखत हँव, तेखर बर लेके आए। तोर ना भूमि, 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 भूमि। का होगे? तुम का चीज भेजे रहे हो? का के, का? अरे, साग सब्जी भेजे रहे ना। चल घूमे लेके आबो। और घूमी, घूमी, घूमी। जब देख तब घूमी लेके जाबे। ले, लेके आत हूँ, धर। तू तो गया बेटे। का करते हैं? कुछ नहीं। काम में नहीं जास? जहाँ ना। कितना बज गे? 8:30 बजे जहाँ। कितना बज गे? 8:30 बजे जहाँ कहता हूँ, अभी नहीं देखे, रुक। 9 बज गे। अब देख तू। कितना बजे आते हैं पहली? 8:30 बजे। चल जा, टिफिन ला धर, अउ चुपचाप निकल। चल, हम छोड़ दे। ओ, काय छोड़ जाई तोला? का कुटा से, चुपचाप जा, नहीं तो आज फेर मोर हाथ ले मार खा जाबे, समझ आई? ए, साले का काम म जाओ रे? साली आए हो, काम म जाए मन करे नहीं, घर वाली रोज मारत रहिथे साले ला। का करहूँ, एती लुका जाथों, कोनो कोती निकलही त फेर घर चले जाहूँ। अरे, मैं लेके निकल जाता। सुन ना नोनी, मैं ना मार्केट जावत हँव, सब्जी लेके आहूँ बाजार ले। तैं ह ना, जानत हस कल तोर जीजा सब्जी लेके नहीं आय रहिसे, तैं घर म रहिबे, फोन ला छोड़ देबे। हाँ। घर देखत रहिबे। हाँ। गाय गरुवा मन घुस जाही, देखत बाड़ी वाड़ी म कतका सब्जी भाजी बोए हवय। हाँ, हाँ। अरे, पैसा तो भुला ही गए, फिर घर जाना पड़ेगा। तू तो गया बेटे। कामेच नहीं करे, पैसा भुला गया। अब देख तू, अब देख तू, अब तू गया। तैं कइसे अपने घर चोर कस आथस जीजा? अरे डेरा ल परथे ना, तोर दीदी रहिथे त जानथस ना, फालतू मारत रहिथे दिन भर। तैं ना मारेच खा के त चेतबे लगत हे। अरे। अइसे नहीं समझ आय। कइसे करबे त आज देख, तोला त अकेल्ला घर में ते डेरा जाते, त कोनो भूत उत आथे, चोर आ जाथे, त कइसे करते? त रहे त जाके मन नहीं करे ना काम धाम में मोला, समझे कर ना। तैं सही में मार खाबे, देखबे, आ रे जी, दीदी का मोर। अरे त ओखर का नाम, तो डेरात हूँ। दीदी के नाम मत लेकर, वो ना का बताऊँ। तैं रहिथस ना त तोको छोड़ के जाके मन नहीं करे, समझे? तैं ना सही मार खाबे दीदी नंग जाने। दीदी नंग मैं मार खा। अरे इथे तो मैं तोको छोड़ के जाके मन नहीं करे, कोनो चोर मन आ जाथे त कइसे करते? तैं ना दरी सही में दीदी नंग पीटबे देखबे। तोर दीदी के डेरात हूँ का? कोन दिन वो सोटा मैं है? देखबे तो, आए तो देख धुआ जी त। तोर दीदी के नहीं डराऊँ, समझ गेस मैं। जीजा दीदी। अरे का तोर दीदी दीदी, तीन बार दीदी दीदी दीदी, ओकरे चलते त इसना टेंशन होथे, त आया कर इसने एकदम। जीजा दीदी। चुप ना दीदी। तैं ना दिन में दीदी दीदी करत रहिथस। का दीदी? जीजा दीदी। अरे का दीदी, वो दीदी के वजह टेंशन होथे समझ। तैं भारी होथे, तैं ओखर जैसे ना देखे नहीं, माँ कसम जबरदस्ती कचर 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 कचर। जीजा दीदी, दीदी दीदी। का दीदी? दीदी। तू तो गया बेटे। बहुत हो गया बेटा। तो जात्री आ गए, समझ आई? काम में कैसे नहीं कहते? जात रहे, मना कर दिस। तोला कहे रहे ना चुपचाप काम में जा कहिके। अरे सेठ मना कर दिस ना, मत आबे एक हफ्ता, ऐसे के छुट्टी है, तोर सारी आहे तो ऐसे के। का बोले? छुट्टी ऐसे के। एती देख, एती वाला देख, एती देख बेटा, एती देख, एती ले। देख, एती देख के बता। छुट्टी ही बोलत रहिस। का चीज बर छुट्टी है? तोला छुट्टी दिए है ना? हाँ। का चीज के छुट्टी दिए है? वो काम धाम नहीं है इसलिए। का काम धाम नहीं है? एला नीचे कर ले और ऐसे मुंडी ले उठा और बात कर। बोला तो ऐसे तोर सारी आधे एक हफ्ता छुट्टी है, ऐसे कर। सारी छुट्टी है? तो सारी आधे एक हफ्ता तक छुट्टी है। सारी आधे छुट्टी रही। सारी आधे छुट्टी से को देखे तबू। तने बोली। तोला ना बेटा, तोला तो बाद में बताहूँ, तोला ज्यादा हो गई समझ, तहीं जा ले चले जा तो मुहा सने। ते मार खाए बे नहीं चेतस। ते ना एक आग पकड़ फेर मार खाबे तबे चेत। पता नहीं कौन जाने कुटहल मोर दिमाग में भेजे रहिसे रे। मोरे कुटहल रहिसे रे। काम में सोचे सोचे छुट्टी मारत हे। कल ले जहाँ ना। कल ले जाबे। अभी तो एक छुट्टी ना, शादी आहे ना तोर। सारी आहे ना तोर, हाँ? एती ऊपर लेके बात करथे, समझ? ना जी, मार खाबे नहीं के ता समझ आई?